केहू दुनिया में कतनो दुलारी, बाकी ये कहीं होखेली महतारी। पुतावा कह पुत भले होई उजिउआ के गाई हो खेले, माई माटियो के हो खेले तमाई हो खेले, माई माटियो के हो खेले तमाई हो खेले। ई सच बा, माई तमाई हो खेले। तो आप लोग से निवेदन बा कि नवरात्रि में कल्लू म्यूजिक वर्ल्ड से हमारा बहुत ही प्यारा गीत, बहुत ही प्यारा भजन माटी के माई आइल बा, ओकरा के सुनी। और नवरात्रि में एक से बढ़ के एक भजन आइल बा, जैसे SRK म्यूजिक से आइल बा स्वागत गीत पूजा के थाली सजाओ, ओकरा के सुनी लोग। तीसरी से आइल बा प्यारा सजा है तेरा द्वार भवानी, दुनिया हो सेवकिया माई महारानी, प्यारा सजा है तेरा द्वार भवानी। तो आप लोग टी-सीरीज हमारे भोजपुरी पर जाई अगर के सुनी। गाना के हमने बचपन से ही पंडाल में सुनते नहीं सा, और हमारे सौभाग्य बा कि टी-सीरीज के माध्यम से आप सबके बीच गाना हम गोनी। एक बाद स्टार भोजपुरी से आइल बा कि पान ले लो फूल ले लो अरे तले लो सुपारी सुन प्यारी। तो आप लोग ये गीत की सुनी सुन प्यारी। एक बाद वेब म्यूजिक से आइल बा बिंदी लाले लाले, गईनी न संगवा भूला गईल रंगवा, अले अइल सड़िया काले काले, तनई की पड़ोसी मंदिर जाले, राजा साटी के बिंदी लाले लाले। और एक गीत फिर से आयल बा कल्लू म्यूजिक वर्ल्ड से, जो उनकी जे अपना माई बाबू से प्यार करत हो, जे अपना मम्मी पापा से प्रेम करत हो, हर बेटा के यह चाह होला। माथावा पचुनरी हमारा लाल रखी हो, ए माई हो बाबू माई के हमारा खुशहाल रखी हो। और सारे गामा हम भोजपुर से बहुत ही पारंपरिक प्यारा पचड़ा गीता होता, ओकरा के सुनब लोग बस 2 दिन में। और आदि शक्ति से को बहुत ही प्यारा, मतलब बहुत प्यारा भजन। तो 2 और देवी गीत आई कि पवन कोलू के बोलाई, माई के पचरा गवाई, सबसे कहब मिल के ताली बजाओ, सजाओ रे सखिया मैया के थाली सजाओ, सजाओ रे सखिया मैया के थाली सजाओ। SRK म्यूजिक से ही गीत आइल बा। तो आप लोग शब्द भी गीत के सुनी लोग। और नवरात्रि चढ़ गई बा तो माई के भक्ति भजन में लीन हो जाए लोग। माई के भजन बजा के एकदम एक से एक पचरा भी गोले बनी, ओकरो को सुनी लोग। और नाचे झूमे वाला भी गीत गोले बनी, ओकरो को सुनी लोग। और झूमी लोग नाची लोग, 9 दिन मैया के भक्ति में लीन हो जाए लोग। माता रानी अपन कृपा हमारा साथ साथ जितना भी लोग हमके देखा था, सबके परिवार के ऊपर सबके ऊपर बनल रहा। हमेशा ऐसे खुश रहे लोग और हमने कैसे प्यारा आशीर्वाद देते। जय माता दी।